छोटू साउंड बहेरी के यूट्यूब चैनल में अपने सबक स्वागत है। यही चैनल के लाल बटन दबा कर सब्सक्राइब करू और घंटी के निशान से हो दबाऊ। क्या हो टकर बीच चुला नगरिया हो चुला नगरिया बधैया बाजे बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे टकर बीच चुला नगरिया हो चुला नगरिया बधैया बाजे हो बधैया बाजे बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे। राजा जहिया में मनदान सुनमा राजा जहिया में मनदान सुनमा मनदान सुनमा कहीं बरुआ के बाबा के ले कि बाबा जहिया में अनधान सुनमा मनदान सुनमा और बउआ के दादी माँ के लेल कही कि बउआ के दादी माँ नग चले ते कंगनमा बउआ के दादी माँ नग चले ते कंगनमा बउआ के दादी माँ टकर बीच चुलान करिया ओ टकर बीच चुलान करिया ओ फुलान करिया बधैया बाजे हो बधैया बाजे बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे। बहुत बढ़िया और बहुत सुंदर जते पाहुन पर रखाबै छै या बउआ का पप्पा या बउआ का बाबा सब गोटे पियर पियर धोती जखन पहिरै छथिन तऽ सखी सहेली कहै छै कि बाबा जी के सोहे ओ पियरे पिताम्बर ओ राजा जी के सोहे ओ पियरे पिताम्बर ओ पियरे पिताम्बर कहीं बउआ के दादी माँ कहले कि बउआ के दादी माँ लाल पियर चुनरिया लाल पियर चुनरिया बउआ के दादी माँ टकर बीच चुलान करिया हो फुलान करिया बधैया बाजे हो बधैया बाजे बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे। जब श्रोता एक बेर हमर सुंदर सन बरुआ गेले एक बेर जोरदार ताली बजा के आशीर्वाद सब को दे ये जोरदार ताली कनी बजा दे बहुत बढ़िया क्या बात है और सब संत में कही कि देवन विमान चढ़े फुलवार सावे लुटान लागे हो लुटान लागे सब लोग लुटिया लुटान लागे सब लोग लुटिया लुटान लागे टकर बीच चुलान करिया हो टकर बीच चुलान करिया हो फुलान करिया बधैया बाजे हो बधैया बाजे बाबा नंद के दुवरिया